संत सांगे, टकटक म्हणता, ये मामा, ये गोळा गोळा बेटा, काहीच करू नाही। बरं, अजून, अरे, अरे, काय गोरमाटी छोरा, मै गोरमाटी छू। अभी मामा साहेब, तम देखो, म काहीच कुनी। हं, हं। बापू कुळशेवर गेमची बाब्या। घबऱ्या मत बेटा, धुज मत। दहावी मा। बेटा, तोन इंग्लिश कुण शिकायो? मास्तर। मास्तर। ओर दलाल शिकाय। इंग्लिश कुण शिकाय बेटा, खरो? सर। सर शिकाय, बरोबर। देखो, काही बोले, अरे लाजीची काही, आजच लाजरोची, सवार वाया करे तारो को काही वर। इंग्लिश कुण शिकायो? मास्तर। तू ट्युशन लगाय नी बेटा, ये पा। हवा। ट्युशन मास्तर तो शिकाय नी। हवा नी। हा। बेटा, गणित कुण शिकाय तोना? मास्तर। गणित मास्तर शिकाय जना जाय नी तोना? हाव, हाव कन रे, काय काय लाज। बेटा, खरो खरो क। तोन आत काही सामत दादा दांडन खाय नी काय। तोन गाळी कुण शिकाय बेटा? घबरा मत, घबरा मत। अरे थांब नी। जाय, जाय। मामा, तम हसली दे, तम हसली दे। हा बनी। ये मायर मनोरंजन छे। छेनी, छेनी। अरे, आचो शिकाय सारू टीचर लागच। हा, मास्तर लागच। आचो शिके सारू गुरुजी लागच। वा। आणि खराब शिकायर गरज छेनी। पडेच नी। एखादी मासी तार छोरान मेलीची शाळा, ए बापू मास्तर, मार छोरान गाळी जाईनी। हा बा। गाळी केन आयनी? केन आयनी? गाळी केन आयनी? केन आयनी, हा? खराब केनी आवच। वा। आचो शिकाय सारू, हा। वर सारू याडीहून वळ विनंती करू छु। वा। याचो मार्ग शिकाय तारे बाळेन। एक भक्ती शिकाय तारे बाळेन। गणेश भेनोई, ई भजन छ मारो। गणपतीने ते केला, अन मारुती इकडे गेला। ते तिच्या काई काई लबाडी छ। साहेब, साहेब, मन ताव आय लागो, एंदूर पोती होती। हा बा। आप तो कुण जत्याची पण? चव्हाण सर सी? बापरे, सामतवाळो छ। सामतेवाळो। माऊली, एक मनक्यान टांडरी सोबिये कतरी? कतरी सोबिये? खरो खरो अक्कारेर बार केद। शाबास। हा। शाबास। वा। कतरी सोबिये? एकच। अन वो रावणान कच 80,000 टांडरी रख तरी ये हावच केते हिंडच। रावणान 80,000 टांडरी होती का तो होच। होच केरेच आज बी। हो। हा। आपण केते हिंडच नी? केते हिंडच को सांभळ रे, हम होतीच तावारोच। हा, अरे पचबूस शिकारो चुक चव्हाण मा। ये मामा, ये बुबा। शाळा शिकाय याडी तारे बाळेन, विचार दे दोन मेला शाळे। शाळा शिकाय मासी तारे बाळेन, विचार दे दोन मेला शाळे। बोला, बोला, बोला। ए मामा। न शाळा शिकायती काही वच। हा, काही वच। न शाळा शिकायती काही वच। हमारे गणेश भेनोई श्री को, हा, माटी, पण 25-25 हजार रुपया खर्च कर मेलो। वा। साहेब, हा, बनी। आपकाळ सरपंच आपणेन वेरो म्हणजे? वेरो। ऊ पार्टी वाळो लाख 1.5 लाख रुपया खर्च कर मेलो। कर मेलो। ऊई केरो आपणेन सरपंच वेरो म्हणजे वेरो। पण उपरती आरक्षण आमेलो। हा, लेडीजेरो। घिसळडारो। तमारी एवढी पंचाळ कच घिसळडा? हा। पंचाळ कच नी। दोई कच कच। ओवडी पंचाळेरो आमेलो। हा। ये ठंडेगार वेगे। आप नाविलाजेती पंचाळेन करनाके सरपंच। करनाके। म का बोलरो छु? हा। पंचाळ वेगो सरपंच। हा बनी। पण आप सवार 15 ऑगस्टेन वोन बलाय। हा। अब 15 ऑगस्टेन पंचाळेन काई मालम 15 ऑगस्ट काय? आपण पाच तपायरून शेवटेर पदार पू मालम। अरे वा। वोन काई मालम तमार 15 ऑगस्ट? हा, वोन काई मालम? 15 ऑगस्टेन वोन बलायन गे। बलायन गे। सरपंच साहेब, तुम्हाला बलवायले। हा। अब ई गोकी पच वोत हेडमास्तर, मास्तर, हा, बनी। वोत जे ग्रामपंचायतीर सदस्य आजी माजी र, हा, बनी। वो सरपंचेन देखन ताणी हुबे वेगे। वा, वा। अब येन लोखंड कुटेवाळेन काई मालम बसा बसा केरो। काई मालम येन, फक्त येन उचेती घन मारेर मालम। मालम, सुकरसी लोकड्यान मालम। पच वो धाटोच गो चपरासी। हा। ओ सरपंच साहेब। ओ सरपंच साहेब। ओ सरपंच साहेब। याईल म्हणावं लागते म्हणे बसा, बसा, बसा। अरे वा, वा, वा। का केरो छु? दृष्टांतेर सिद्धांतच परगाळ सांभळून तू। हा, बसा, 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 बसा। हा, म्हणजे केर सांभळन? हा। चपरासीर सांभळन। अरे वा, वा। पच ऊ मातोयन लाईट लगायो। लगायो। आपणेन देखन कोई काई हुबे वेगे। हा तो। आपणेन केवणू लागेच कला? बसा, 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 बसा। पच ऊ वोतेती आयो, हा। झेंडा गिंडा फडकार नाको, हा। घर आयो, आयो। बाटी गिटी खालदो, खालदो। अन वावरेम जाय सारू हा, निकळो। निकळो। वो तो बाई मनक्या जको संडासेन बेटी वेरी हनु लांबळे लाईनेती बेटी वेरी। अब सरपंच आवगो जना से हुबी वेगी। हा। अब येर मातो चालो मालक किलोमीटरेती। वा रे वा। आपणेन देखन जे हुबे विये, हा, तो आपणेन केवणू लागच? बसा, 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 हा, बसा। बसा, बसा, बसा। हा, हा। येर सारू विनंतीच। हा। ये फुफा, ये मासा। कल्पना चावला, बापेरी छोरी। कल्पना चावला, बापेरी छोरी, चंद्रेरोरे शोध लगारी। कल्पना चावला, बापेरी छोरी, वो चंद्रेरो शोध लगारी। बोला, बोला, बोला। ए मामा, ए फुफा, साहेब, कल्पना चावला चंद्रेर शोध लगारी। हा बनी। तू कमीत कमी मासी, ए मासी, हा। घरे मायर उंदरेर तरी शोध लगानी। लगावचो। कुणसे उंदरेर? कुणसो? वो काळे कोनी। उंदर मालम छ नी, दी पगेरो। हा। तू खेतेन चली गी की वडद वेचे वाळो। तू खेतेम चली गी की तुरीर दाळ खोळेम भरन वेचे वाळो। वा रे बाबा। वो उंदरे पर तरी लक्ष रकाडो। हा, वा। लोक चंद्रे पर विषय कररे छ। वा। जननी जनिये, हा। जननी जनिये दाता, नहीं तो सूर, नहीं तो फुकट मत गमा। मक्कल का नूर मैया, हा। वांज भली। बेटा, हा। बेटा जण। हा म्हणे। त्रिलोकी झेंडा लगायर बेटा जण। वा। जन्म देती विस तो, हा। न तो काई बेटा छ। हा। बदनामेर काळ। याडीरे आत्मान दुःखा लगायवाळो बेटा। वा। बापेरे कळजेन थडथडायवाळो बेटा। बेटा। काई करो छो बेटा? हा, काई काई करो छो भजनेन? चाटो छो काई वोन? काई भजन सांभळेती काई उन्नती छ? हा, काई मळत? अरे, एक बेटा जर मग शाळान लागो, हा तो। एक कर्मचारी बणो, हा। सेवा भायार व्यासपीठेप केरो छु, वा। मधुकर महाराजेर आचो भलो किलो भरो लोई वाढच। वा रे, हा। वा, वा, वा। शिका, संघटित व्हा, संघर्ष संघर्ष करा। मोळी विका। आपण शाळा शिका। भीक मागा पण शाळा शिका। वा रे वा, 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 वा। नालायक धंदेती काही वेईनी। वेईनी रा। एक गामेम गणपती मांडेपेक्षा हा? एक गणपती मांडेपेक्षा, गणपती डीजे लगायपेक्षा एक छोरानी एमपीएससी परीक्षान वाट लगाव। वा रे वा। तमने सेवा भायार सोगन छ। हा वरी। एक छोरा जर क्लास 1 अधिकारी वेंताळी ये गामेम आवगो, हा तो ये गामेर दिशा बदलच। वा रे वा। वोर सारू भजन छ। हा। ए मामा, ए बाबा, कुळा कुळा ए, शिकतो शाळा, ए छोरा। वेगो वकील। वा वा, बोला। काई देती रे बोलीन बोल। वा वा, बोला। शिकतो शाळा, पडतो वकील, काहीतरी पुस्तकेती बोली तू बोल। बोला, बोला। एकला वकील वेन देख। अरे वो खरे टीशा बदलच। एकलो बेटा तरी, एकलो तोन केरो छु। हा, बन। रातडी टी शर्ट। हा बा। तोन केरो छु। हा बा। एकलो पण अवलादेर नाम बदलच। वा। न बदलो तो मन काट नाक। जरूर बदलच। को बदलच? हा। एकलो साहेब, अबू साहेब एकलो छ। वा रे वा। सर्विस काई कररे छो चव्हाण? हा? पोलीस। तम एकले साहेब छो। हा बनी। एकांदन चव्हाण, मामी आईच काई ड्युटी प? कोनी। वन साहेब कच न वन काई कच? साहेब। साहेबण। ई साहेब ड्युटी कर करन मरगो अन वो आची भली सोयवाळीन केरे साहेबण। वा वा। वर याडीन केरे छ। साहेब। साहेबेर याडी। वा वा वा। साहेबेर बाप। बाप। साहेबेर भाई। साहेबेर भाई। साहेबेर भेन। एको सर्विसेन लागेती। वा रे। अवलादे बद्दल देख। हा, देख। वावर केरो? साहेबेरो। घर केरो? साहेबेरो। लागो कुण एकलो? वकोलडा केरो? साहेबेरो। कुकड़ीर पिला केरो? साहेबेरो। कुतरार पिला केरो? साहेबेरो। ए, कुतरीर पिला कुतरार रे। एकच, एकच। हा। आणि ये सारू विनंती छ। वा। बेटा, ओ, दुख वाटतो बी, हा, तो मार गाडी फटा घाल। हा, बरं। मन कन्नडेन मत जायत, पण सीख बेटा, तो मार जीवेर सोगन छ। सीखच। सीखच, सिकावच। सिको राज घडावच। सिक्के जरी सादगी पोळी। लारती घेर कचोळी। न तो तांडरी दे रे कोनी। का? हा। काई भेंडो यो? वेळ नको साहेब। बरोबर छ रे। मामा अनुभव आले अंगा। हा, तोची सांगावे जगाला सांगा। वा, वा। मन अनुभव छ। वा, काई? याडी मळजावच। हा। बाप मळजावच। हा। भाई मळजावच। वा। भेन मळजावच। हा। पण तांडरी मळेनी। का? वेळ आहे की महाराज? हा, सुमनबाई राठोड, सुमनबाई चव्हाण, डॉक्टर साहेबेर याडी, ये विचार वर मातेम बेटे वेला काही वेच वरून मला। दशा काही वीच पेटेन बाटी मळेनी साहेब बणाय। साहेब बणगो म्हणजे कोनी? हा। साहेब तो नाही विनंती छ। होटोई देखेस। न तो भले बणगे साहेबन लारेर तोबा तोबा मत करायस। हा, न तो हा, तमारी बी दर्शक बोली बदल जावच। हा। हा, वसो मत करेस। तो न 25,000 विये। हा तो। तो 24,000 तम खालो। पण डोकरीन न डोकरा जर विये नी, हा, तो। 1,000 मत द साहेब। हा, हा। फक्त 1,000 कुजको दे द। हा, उभेच जाय तनी मासी तोन काय जारो छ। फक्त अत्राच कर साहेब, एवढं दे। हॅलो। हा। आई, मस्त छी? हा, मस्तच। हा, तब्येत ठीक छ, बस अत्राच फोनेर गरज छ रे। वा रे वा, अत्राच विचारलं। अत्राच विचार रे। वा रे वा, वा। चायनी वन धन चायनी, द्रव्य चायनी, काहीच चायनी। तो फक्त तार फोनेर भूक छ। ऊ मासी केना की नी गटडो बांध मेलोच कर। रे, वत जळच। वो तो काय। वेळ आहे गो साहेब। अरे वर काय डोकरीर गलत छ? 60 वेगो की मातो कमी वे जावच। म्हणून पुरोई देत भेन भारत वो कमीच म्हणून। हा। जाय दे। भजन विषय लायच विषय। हा, भजन, हा। वेळ वेगोच। टाइम वेदरा टाइम काही छेनी। वेगोन टाइम। विषय प्लेयर भजन, भजन तो विषय तो त्यांचा झाला नारायण। हा। नावडे जन धन माता पिता। ए, हा। मार टाइम ही वेगो तरी मग काही केवाळोच। काही केवाळो। नकरा किदो तो मार भेनेन सवार लियो छु। बाटी के, हा, विचार कर गजब छु। हा, भजनच मारो असो। कारण की विषय 12 जाऊन भेनोय मग। भजन पताप तोन लागेनी हनुमानेर वाया। हा। आणि वो जबलेर वो केदू जो कोरेन पत्रिका देर म्हणा। म्हणजे मन केतू आहे नी, हा। याडी भेनेच नी, टाळी वजायवाळेन पत्रिका काही देरच जो कोई देतू छु। घबरा मत। हा, घबरायर काम छेनी, मारो, मारो काम छ। म वडत्यार बेटा छु, कोट पेरू, कमीज पेरू, खेचन बांधू पट्टा। भराई मळावेम खळखळ बोलेवाळो फक्त एकलोच वडत्यारो बेटा। वा। खळखळ छ। अबे तोणी बोलो, अच्छे विचार सेवाभाया, जेताभाया, सुकालाल, बामणलाल। वा, वा। बापू रामराव महाराज रे भंडारेर प्रसाद समज लीजो मेरे मायबापो, वा। शब्देर अपशब्द वेगे विये। हा। केरी तरी बेटा छु, केरी भतीजो छु, केरी तरी भाणजो छु, असं अपेक्षा व्यक्त करू छु, कार्यक्रमेन विराम करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। संतोष अंबरसिंग चव्हाण, दादा सामतेर भक्त। हा। हा। अरे धन कत लट्टा कतराई ती हिरो बणेस नी। हा, हा। विनंती करू छु, मन तोंडरी सारी वे तो मन मार। हावनी। म तारो छु। हा। मार भजन छेनी, मार भजन मनोरंजनी छेनी। छेनी, छेनी। टन टन लागच मना। अरे वा। ये मामा, ये फुफा, एकच वसंतराव नाईक 11 वर्ष मुख्यमंत्री पद भोगच, गोरमाटीरो बेटा। वा। Only one. हा बनी। ओर याडी। हा, कसे की विये? ओर बाप। कसे विये? अन ओन किंमत मळच। धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। तयाचा हरी वाटे देवा। अरे, जिल्हाम, हा। तालुका, हा। जगेम नाम कमायवाळो वसंतराव नाईक। वा रे बाबा, तू माऊली, बरोबर छे साहेब? तू कमा जगेम। हा, नाम कमायवाळो। तम जगेम मत कमाव रे। अव गामेम। तमार कन्नड तालुकाम कमावनी। अरे बाप बेटा, कती कती तमारी एवढी विये तो छोड दो। अन रीस आवगी तो मन मार दो, पण बगल मारजो, टेजेप मत मारजो। हाव। हा। बाप बेटा कती कती गंजी फारमच। हा। एके डावेम बेटे। अन बापेन बेटा कच। ए बा, बा। ए बा। हा। रांड मार रे। बस जायची। जाऊन। काय नातो छी? हा बा। येर पक्षा मन घाण करे समाजेन, बुडती हे जन देखविना डोळा, म्हणून येतो कळवळा संत सांगे, टकाटक म्हणता, ये मामा, ये कुळा कुळा वरा, वरा बेटा, काहीच करू नाही। वरा, अजून, अरे, अरे, काय गोरमाटी छोरा, मै गोरमाटी छू। अभी मामा साहेब, तम देखो, म काहीच कुनी। बापू कुळशेवर गेमची बाब्या। घबऱ्या मत बेटा, धूज मत। दहावी मा। बेटा, तोन इंग्लिश कुण शिकायो? मास्तर। मास्तर। ओर दलाल शिकाय। इंग्लिश कुण शिकाय बेटा, खरो? सर। सर शिकाय, बरोबर। देखो, काही बोले, अरे लाजीची काही, आजच लाजरोची, सवार वाया करे तारो को काही व। इंग्लिश कुण शिकायो? मास्तर। तू ट्युशन लगाय नी बेटा, ये। हवा। ट्युशन मास्तर तो शिकाय नी। हवा नी। हा। बेटा, गणित कुण शिकाय तोना? मास्तर। गणित मास्तर शिकाय जना जाय नी तोना? हाव, हाव कन रे, काय काय लाज। बेटा, खरो खरो का। तोन आत काही सामत दादा दांडन खाय नी काय। तोन गाळी कुण शिकाय बेटा? घबरा मत, घबरा मत। अरे थांब नी। जाय, जाय। मामा, तम हसली दे, तम हसली दे। हाव नी। ये मायर मनोरंजन छे। छेनी, छेनी। अरे, आचो शिकाय सारू टीचर लागच। हाव, मास्तर लागच। आचो शिके सारू गुरुजी लागच। वा। अन खराब शिकायर गरज छेनी। एखादी मासी तार छोरान मेलीची शाळाम, ए बापू मास्तर, मार छोरान गाळी जायनी। हाव। गाळी केन आयनी? केन आयनी? गाळी केन आयनी? केन आयनी, हा? खराब केनी आवच। वा। आचो शिकाय सारू, हा। वोर सारू याडीहून वळ विनंती करू छु। वा। याचो मार्ग शिकाय तारे बाळेन। एक भक्ती शिकाय तारे। मारो। गणपतीने ते केला अन मारुती इकडे गेला। ते तिच्या काई काई लबाडी छ। साहेब, साहेब, मन ताव आय लागो, एंदूर पोती होती। हा बा। आप तो कुण जत्याची पण? चव्हाण सर सी। बापरे, सामदवाळो छ रे। सामतेवाळो। माऊली, एक मनक्यान टांडरी सोबिये कतरी? कतरी सोबिये? खरो खरो अक्कारेर बार केद। शाबास। हा। शाबास। वा। कतरी सोबिये? एकच। अन वो रावणान कच 80,000 टांडरी र तरी ये हावच केते हिंडच। रावणान 80,000 टांडरी होती का तो होच। होच केरेच आज बी। हो। हा। पण केते हिंडच नी? केते हिंडच को सांभळ रे, हम होतीच तावारोच। हा, अरे पच ऊच शिकारो चुक चव्हाण मा। ये मामा, ये फूफा। न शाळा शिकायती काही वच। हा, काही वच। न शाळा शिकायती काही वच। हमारे गणेश भेनोई श्री को, हा, माटी, पण 25,000 रुपया खर्च कर मेलो। वा। साहेब, हा, बनी। आपकाळ सरपंच आपलेन वेरो म्हणजे? वेरो। ऊ पार्टी वाळो लाख 1.5 लाख रुपया खर्च कर मेलो। कर मेलो। ऊई केरो आपलेन सरपंच वेरो म्हणजे वेरो। पण उपरती आरक्षण आमेलो। हा, लेडीजेरो। घिसळडारो। तमारी एवढी पंचाळ कच घिसळडा? हा। पंचाळ कच नी? दोई कच कच। ओवडी पंचाळेरो आमेलो। हा। ये ठंडेगार वेगे। आप नाविलाजेती पंचाळेन करनाके सरपंच। करनाके। मग का बोल रो छु? हा। पंचाळ वेगो सरपंच। हा बनी। पण आप सवार 15 ऑगस्टेन वन बलाय। हा। अब 15 ऑगस्टेन पंचाळेन काई मालम 15 ऑगस्ट काय? आपण पाच त पायरून शेवटेर पदार पू मालम। अरे वा। वन काई मालम तुम्हार 15 ऑगस्ट? हा, वन काई मालम? 15 ऑगस्टेन वन बलायन गे। बलायन गे। सरपंच साहेब तुम्हाला बलवायले। हा। अब ई गोकी पच वोत हेडमास्तर, मास्तर, हा, बनी। वोत जे ग्रामपंचायतीर सदस्य आजी माजी र, हा, बनी। वो सरपंचेन देखनताणी हुबे वेगे। वा, वा। अब येन लोखंड कुटेवाळेन काई मालम बसा बसा केरो। काई मालम येन, फक्त येन उचेती घन मारेर मालम। मालम, सुकरसी लोकड्यान मालम। पच वो धाटोच गो चपरासी। हा। ओ सरपंच साहेब। ओ सरपंच साहेब। ओ सरपंच साहेब। याईल म्हणावं लागते म्हणे बसा, बसा, बसा। अरे वा, वा, वा। का केरो छु? दृष्टांतेर सिद्धांतच परगाळ सांभळून तू। हा, बसा, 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 बसा। हा, म्हणजे केर बसा। सांभळन? हा। चपरासीर सांभळ। अरे वा, वा। पच ऊ मातोयन लाईट लगायो। लगायो। आपलेन देखन कोई काई हुबे वेगे। हा तो। आपलेन केवण लागेच कला? बसा, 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 बसा। पच ऊ वोतेती आयो, हा। झेंडा गिंडा फडकार नाको, हा। घर आयो, आयो। बाटी गिटी खालदो, खालदो। अन वावरेम जाय सारू हा, निकळो। निकळो। वो तो बाई मनक्या जको संडासेन बेटी वेरी हनु लांबळे लाईनेती बेटी वेरी। अब सरपंच आवगो जना से हुबी वेगी। हा। अब येर मातो चालो मालक किलोमीटरेती। वा रे वा। आपलेन देखन जे हुबे विये, हा, वन तो आपलेन केवण लागच? बसा, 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 हा, बसा। बसा, बसा, बसा। हा, हा। येर सारू विनंतीच। हा। ये फुफा, ये मासा। कल्पना चावला बापेरी छोरी। कल्पना चावला बापेरी छोरी, चंद्रेरो रे शोध लगारी। कल्पना चंद्रेर शोध लगारीच। हा बनी। तू कमीत कमी मासी, ए मासी। हा। घरे मायर उंदरेर तरी शोध लगानी। लगावच होई। कुणसे उंदरेर? कुणसो? वो काळे कोनी। उंदर मालम छ नी, दी पगेरो। हा। तू खेतेन चली गी की वडद वेचेवाळो। तू खेतेम चली गी की तुरीर दाळ खोळेम भरन वेचेवाळो। वा रे बाबा। वो उंदरे पर तरी लक्ष रखाडो। हा, वा। न चंद्रे पर विषय कररेच। वा। जननी जनिए, हा। जननी जनिए दाता नहीं तो सूर, नहीं तो फुकट मत गमा। मक्कल का नूर मैया, हा। वांझ भली। बेटा, हा। बेटा जण। हा म्हणे। त्रिलोकी झेंडा लगायर बेटा जण। वा। जन्म देती विसतो, हा। न तो काई बेटा छ। हा। बदनामेर काळ। याडीरे आत्मान दुःखा लगायवाळो बेटा। वा। बापेरे कळजेन थडथडायवाळो बेटा। बेटा। काई करो छो बेटा? हा, काई काई करो छो भजनेन? चाटो छो काई ओन? काई भजन सांभळेती काई उन्नती छ? हा, काई मळत? अरे, एक बेटा जर म शाळान लागो, हा, तो। एक कर्मचारी बणो, हा। सेवा भायार व्यासपीठेप केरो छु, वा। मधुकर महाराजेर आचो भलो किलो भरो लोई वाढच। वा रे, हा। वा, वा, वा। शिका, संघटित व्हा, संघर्ष संघर्ष करा। मोळी विका। आपण शाळा शिका। भीक मागा पण शाळा शिका। वा रे वा, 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 वा। नालायक धंदेती काई वेईनी। वेईनी रा। एक गामेम गणपती मांडेपेक्षा हा? एक गणपती मांडेपेक्षा, गणपती डीजे लगायपेक्षा एक छोरानी एमपीएससी परीक्षान वाट लगाव। वा रे वा। तमने सेवा भायार सोगन छ। हा वरी। एक छोरा जर क्लास 1 अधिकारी वेंताळी ये गामेम आवगो, हा, तो ये गामेर दिशा बदलच। वा रे वा। ओर सारू भजन छ। हा। ए मामा, ए बाबा, कुळ कुळार काढो दा, तुझे अवला देव। या बेटोरी घेऊ घेऊ दा, तुझे अवला देव। ए, शिकजो शाळा, ए छोरा। शिकजो शाळा, वेजो वकील। वा वा, बोला। कायदेती रे बोलीन बोल। वा वा, बोला। शिकजो शाळा, बणजो वकील, कायदेर पुस्तकेती बोली तू बोल। बोला, बोला। अरे, वकील वेन देख। अरे, वो खरे दिशा बदलच। एकलो बेटा तरी, एकलो तोन केरो छु। हा, बन। रातडी टी शर्ट। हा, बा। तोन केरो छु। हा, बा। एकलो पण औलादेर नाम बदलच। वा। न बदलो तो मन काट नाक। जरूर बदलच। वो बदलच। हा। एकलो साहेब, अबू साहेब एकलो छ। वा रे वा, वा। सर्विस काई कररे छो चव्हाण? हा? पोलीस। तम एकले साहेब छो। हा, बनी। एकांदन चव्हाण, मामी आईच काई ड्युटी प? कोनी। वन साहेब कच न वन काई कच? साहेब। साहेबण। ई साहेब ड्युटी कर करन मरगो अन वो आची भली सोयवाळीन केरे साहेबण। वा, वा। वर याडीन केरेचा। साहेब। साहेबेर याडी। वा, वा, वा। साहेबेर बाप। बाप। साहेबेर भाई। साहेबेर भाई। साहेबेर भेन। एक्कोच सर्विसेन लागेती। वा रे। औलादे बद्दल देख। हा, देख। वावर केरो? साहेबेरो। घर केरो? साहेबेरो। लागो कुण? एकलोच। वकोलडा केरो? साहेबेरो। कुकरीर पिला केरो? साहेबेरो। कुतरार पिला केरो? साहेबेरो। ए, कुतरीर पिला कुतरार रे। एकच, एकच। हा। आणि ये सारू विनंती छ। वा। बेटा, ओ, दुःख वाटतो बी, हा, तो मार गाडी फटा घाल। हा, बरं। मन कन्नडेन मत जायत, पण सीख बेटा, तो मार जीवेर सोगन छ। सीखच। सीखच, सिकावच। सिको राज घडावच। सिक्के जरी सादगी पोळी। लारती घेर कचोळी। न तो तांडरी देरे कोनी। का? हा। काई भेंडो यो? वेळ आहे, साहेब। बरोबर छ रे। मामा अनुभव आले अंगा। हा, तोची सांगावे जगाला सांगा। वा, वा। मन अनुभव छ। वा, काई? याडी मळजावच। हा। बाप मळजावच। हा। भाई मळजावच। वा। भेन मळजावच। हा। पण तांडरी मळेनी। का? वेळ आहे की महाराज? हा, सुमनबाई राठोड, सुमनबाई चव्हाण, डॉक्टर साहेबेर याडी, ये विचार वर मातेम बेटे वेला काई वेच वर वन मला। दशा काई वीच पेटेन बाटी मळेनी साहेब बणाय। साहेब बणगो म्हणजे कोनी? हा। साहेब तोन विनंती छ। होटोई देखेस। न तो भले बणगे साहेबन लारेर तोबा तोबा मत करायस। हा, न तो हा, तमारी बी जरसेक बोली बदल जावच। हा। हा, वसो मत करेस। तोन 25,000 विये। हा तो। तो 24,000 तम खालो, पण डोकरीन डोकरा जर विये नी, हा, तो। 1,000 मत द साहेब। हा, हा। फक्त 1000 कू जको दे द। हा, उभेच जाय तनी मासी, तोन काय जारो छ। फक्त अतराच कर साहेब, एवढं दे। हॅलो। हा। आई। मस्त छी? हा, मस्तच। हा, तब्येत ठीक छ, बस अतराच फोनेर गरज छ रे। वा रे वा, अतराच विचारला। अतराच विचार रे। वा रे वा वा। चायनी वन धन चायनी, द्रव्य चायनी, काहीच चायनी। तो मासी, फक्त तार फोनेर भूक छ। ऊ मासी केना की नी गटडो बांध मेलोच कर। रे, वत जळच। वो तो काय? वेळ वेगो साहेब। अरे वर काय डोकरीर गलत छ? 60 वेगो की मातो कमी वे जाव छ। वंदून पुरोई देद भेन भारत, वो कमीच छ वंदून। हा। जाय दे। भजन विषय लायच विषय। हा, भजन, हा। वेळ वेगोच। टाइम वेदरा, टाइम काही छेनी। वेगोन टाइम। विषय प्लेयर भजन, भजन तो विषय तो त्यांचा झाला नारायण, हा। नावडे जन धन माता पिता। ए, हा। मार टाइम ही वेगो तरी मग काही केवाळो छ। काही केवाळो। नकरा किदो तो मार भेनेन सवार लियो छु। बाटी के, हा, विचार कर गजब छु। हा, भजनच मारो असो। कारण की विषय बारा जाऊन भेनोय मग। भजन पताप तोन लागेनी हनुमानेर वाया। हा। आणि वो जबलेर वो केदू जो कोरेन पत्रिका देर म्हणा। म्हणजे मन केतू आहे नी, हा। याडी भेनेच नी, टाळी वजायवाळेन पत्रिका काही देर छ जो कोई देतू छु। घबरा मत। हा, घबरायर काम छेनी, मारो काम छ। म वडत्यार बेटा छु, कोट पेरू, कमीज पेरू, खेचन बांधू पट्टा। भराई मळावेम खळखळ बोलेवाळो फक्त एकलोच वडत्यारो बेटा। वा। खळखळ छ। अबे तोणी बोलो, अच्छे विचार सेवा भाया, जेता भाया, सुकालाल, बामणलाल। वा, वा। बापू रामराव महाराजेरे भंडारेर प्रसाद समज लीजो मेरे मायबापो, वा। शब्देर अपशब्द वेगे विये। हा। केरी तरी बेटा छु, केरी भतीजो छु, केरी तरी भाणजो छु, असं अपेक्षा व्यक्त करू छु, कार्यक्रमेन विराम करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। संतोष अंबरसिंग चव्हाण, दादा सामतेर भक्त।